गौर कर जाओ, आज एगो बड़ी सुंदर प्रसंग हम सुना रहा बनी। आदमी मरेला काहे? मृत्यु क्या चीज है? मृत्यु क्यों होती है? मृत्यु कहां रहती है? मृत्यु का रंग रूप कैसा है? यह कहानी आज बा। सतयुग में एगो अकंपन नाम के राजा बड़ी धर्मात्मा रहले, बड़ी दानी रहले, बड़ी विद्वान रहले। राजा अकंपन जे सतयुग के शान रहे, कैले सन हमला जुटान को कई, भइल लड़ाई जुटाई के दूनु दल, रन में मरैले तो परले भूई परी। कहले अनारी होनिहारी बड़ा प्रबल होइए करही जे डरला से नटोरी। राजा के लाल जे कालो के काल रहे, वही समर में मरा गईले हरी। राजा अकंपन के एगो बेटा रहले जेकर नाम रहे हरि, बड़ी बलवान रहले। लेकिन जब लड़ाई छिड़ल तो लड़ाई में राजा कंपन के लड़का हरि मरा गईले। तब से राजा कंपन बड़ी चिंता में पड़ गईले, बड़ी चिंतित रहे लगले। एक दिन नारद बाबा बीड़ा बजावत नारायण नारायण करत राजा कंपन के दरबार में पहुंचले। राजा कंपन जब नारद जी के देखले तब बड़ी खुश भइले, कहले कि धन्य भाग बा हमार बाबा की राउर दर्शन भइल, रौरा हमरा नगर में पधरले बानी। लेकिन सरकार दुख ही है बात के बाद कि हमारे को लइका रहे हैं, जितना शक्ति इंद्र के लगे बा, कुबेर के लगे बा, अग्नि के लगे बा, पवन के लगे बा, उतने शक्ति हमारा बेटा कर लगे रहल हो। हमार बेटा लड़ाई में मरा गई, आखिर काहे? यह नारद जी राजा कंपन से कहतर कि ये प्रकृति के नियम हो, जे जन्म लेला वो एक न एक दिन मरेला राजन। लेकिन राजा कंपन के मन में शांति नहीं खे। नारद जी से कहत रखे सरकार, इंसान काहे मरेला, यह हमरा के भेद बता दी। पूछो तानिए बाबा अरे धोई के चरनावा, अरे पूछो तानिए बाबा अरे धोई के चरनावा, काहे मरैले बाला वानवा ललानावा। अरे काहे मरैले बाला वानवा ललानावा। पूछो तानिए बाबा धोई के चरनावा, अरे पूछो तानी ए बाबा धोई के चरनावा, काहे मरैले बाला वनवा ललानावा। अपना बेटा हरि के शक्ति के बखान करत रहे। नारद जी से कहत रहे, हे सरकार शक्ति रो
रहे यातना बखान करी कतना इंद्र वीरेंद्र के शक्ति रहे जतना अरे इंद्र वीरेंद्र के शक्ति रहे जतना ओहो कटाई गईले घासी के समानावा अरे ओहो कटाई गईले घासी के समानावा काहे मरइले बाला वनवा ललनावा अरे काहे मरइले बाला वनवा ललनावा ये राजा कंपन नारद जी से पूछत हे सरकार का होवे मृत्यु कहवा सजावेले का होवे रंग रूप काहे के मुआवेले का होवे रंग रूप काहे के मुआवेले यह सुने खातिर हमरो व्याकुल बा परानावा यह सुने खातिर हमरो व्याकुल बा परानावा तो काहे मरइले बाला वनवा ललनावा काहे मरइले बाला वनवा ललनावा अरे काहे मरइले बाला वनवा ललनावा इहे नारद जी कहनी कि राजन ई तो तू बड़ी गुड रहस पूछले बाड़ो तो हम तारा के जरूर बताए ये नारद बाबा मृत्यु का हो यही के विषय में लगले बात बतावे हो सुनावे लगनी हो अरे सुनावे लगनी राम सुनावे लगनी अरे सुनावे लगनी आए तो नारद बाबा कहानी सुनावे लगनी ओ नारद बाबा कहानी सुनावे लगनी सुनावे लगनी हो अरे सुनावे लगनी राम सुनावे लगनी नारद बाबा कहानी सुनावे लगनी नारद बाबा कहानी सुनावे लगनी ये नारद बाबा कहानी राजा के सुनाओ तन कहो तन हे राजन एक बार होखे नहीं सृष्टि के नाश हो ब्रह्मा जी के मानवा में भय क्रोध के बास हो अरे ब्रह्मा जी के मानवा में भय क्रोध के बास हो यह ब्रह्मा जी के मन में बड़ी भारी क्रोध हो गई तो याद शक्ति सृष्टि जरावे लगली अरे याद शक्ति सृष्टि जरावे लगली नारद बाबा कहानी सुनावे लगली नारद बाबा कहानी सुनावे लगली ये नारद बाबा राजा कंपन के कथा कह के सुनाओ तरे कह तरे कि राजन एक बार ब्रह्मा जी के रचल सृष्टि का नाश ना होत रहे ब्रह्मा जी के बड़ी भारी ब्रह्मा जी के क्रोध हो गई आ क्रोध भैया के चलते ब्रह्मा जी के शरीर से आदि शक्ति प्रकट हो गई आ पूरा सृष्टि के लगली जरावे
आर जोर लागो धरती आकाश ये राजा जी तहो खेला गोल भारी तहो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी तहो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी जोर लागल धरती आकाश ये राजा जी अरे जोर लागल धरती आकाश ये राजा जी अरे हो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी ए राजन अरे होल चल मच गईल सकरी जहान में सगर मृत्यु लोक यौरी सगरिया समान में अरे होल चल मच गईल सकरी जहान में सगरी मृत्यु लोक यौरी सगरिया समान में तो देवता लोग गइल शंकर जी देवता लोग गइल शंकर जी के पास ये राजा जी हो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी अरे हो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी बाबा अरे हो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी अरे हो खेला गोल भारी उत्पात ये राजा जी सारा देवता लोग घबरा गईल सब देवता लोग भगवान भोलानाथ के लगे कैलाश पर्वत पर लोग पहुंचल बा जाके भोला बाबा से लोग हाथ जोड़ के विनती करता निहोरा करता कि सरकार बड़ी भारी ई अनर्थ हो रहल बा कैसे कहता लो कि हाथ जोड़ी करिले गुहा ए शिव शंकर भोला ए हो शिव शंकर भोला अरे ये हो शिव शंकर भोला तो सृष्टि में भइल उत्पात ए शिव शंकर भोला सृष्टि में होला उत्पात ए शिव शंकर भोला भोला बाबा से सब देवता लोग कहता कि हे सरकार ब्रह्मा जी का क्रोध भइल भारी जरे लागल दुनिया सारी ब्रह्मा जी के क्रोध भइल भारी जरे लागल दुनिया सारी अरे ई कौन लीला सगरी होला ए शिव शंकर भोला अरे ई कौन लीला सगरी होला ए शिव शंकर भोला शंकर भगवान जब अपन आंख खोलनी सारा देवता लोग के सामने बैठनी बैठल देखनी तो बड़ी खुश भईनी कहनी कि धन्य भाग बा हमार कि आज 56 कोट के देवी देवता के दर्शन हमरा एक बेर हो गई भोला बाबा कहतनी कि रौरल की बताई कि कामना कारण से आइल बनी सब देवता लोग कहल कि सरकार ब्रह्मा जी के अचानक क्रोध हो गई बा अब ब्रह्मा जी के शरीर से आग शक्ति प्रकट होके अब पूरा सृष्टि के जरा रहल बड़ी सब देवता लोग ब्रह्मा जी के लगे शंकर भगवान के लेके लोग पहुंचल बा शंकर भगवान ब्रह्मा जी से कहतन कि हे सरकार ये कौन रौरा सृष्टि में लीला कर रहल बड़ी पूरा मृत लोक आकाश पाताल सब पूरा आगमय हो गई बा दोनों हाथ जोरी राउर
अरे कोरिले चिरौरी लहरसी कोरी तनी दोनों हाथ अरे जोरी राउर अरे कोरिले चिरौरी लहरसी कोरी तनी जारी ना अरे जहाँ न खोरी खोरी लहरसी खोरी तनी जारी ना जा हान खोरी खोरी लहरसी खोरी तनी सब देवता लोग कहते कि हे सरकार हल चल मची गईले सगरी जहान में देवता लो डूबल बावे सगरी जे शोक में सगरी जे शोक में देवता लो डूबी गईले सगरी जे शोक में सगरी जे शोक में हल चल मची गईले देखी ना चारू बारी लहरसी कोरी तनी जारी ना जा हान खोरी खोरी लहरसी कोरी तनी जारी ना जा हान खोरी खोरी लहरसी कोरी तनी देवता लोग के बात सुन के ब्रह्मा जी शांत भईनी और वही ब्रह्मा जी के मुख से एगो लड़की की उत्पत्ति भई वही लड़की के नाम ब्रह्मा जी मृत्यु रखनी कहने के हे मृत्यु जौन काम हम करत रहनी है वो काम तारा करे को लड़की कहली कि हे ब्रह्मदेव जौन आदेश रौरा हमरा कर दे तनी वो काम हमरा से ना हुई भले रौरा हमरा कमुआ दी लेकिन ये काम हमरा से ना हुई अब हम चल तनी जंगल में तपस्या करे भले रौरा हमरा कमुआ दी लेकिन हम अब लोग के मुआब ना यह मृत्यु जंगल में चल दहली तपस्या करे घनघोर जंगल में जाके तपस्या कर तरी जंगल में जंगल में जंगल में तप कर चलल मृत्यु जंगल तो तप कर चल मृत्यु जंगल में तप कर चल मृत्यु जंगल में जंगल में जंगल में जंगल में तप कर चल मृत्यु जंगल में तप कर चली मृत्यु जंगल में बाबा तप कर चली मृत्यु जंगल में इतना जोर शोर से मृत्यु तपस्या कैली कि तपस्या के बल पर अब वरदान पावे का हकदार हो गई ब्रह्मा जी के बेचैनी समा गई ब्रह्मा जी पहुंचल बानी मृत्यु के लगे जहां मृत्यु तपस्या करतरी ब्रह्मा जी जाके कहतनी कि हे बेटी तू हमरा से वरदान मांगो अपने आंख खोलो हम तारा तपस्या पर खुश बानी अरे हमरा से ले लो वरदान हो विचार तहरा मन में होखे तू हमरा से वरदान मांगो तहरा जौन इच्छा होखे तो हमारा से ले लो वरदान हो विचार जौन मन में होखे अरे मन में होखे बबुनी मन में होखे हो विचार जवन मन में होखे
हमारा से ले लो वरदान हो विचार जमन मौन में हो के। अरे हमारा से ले लो वरदान हो विचार जमन मौन में हो के। बाबा अरे हमारा से ले लो वरदान हो विचार जमन मौन में हो के। यह ब्रह्मा जी से मृत्यु कहली कि सरकार जब रउरा हमरा ऊपर खुश बानी तो हमरा के यह वरदान दी आ कि जौन रउरा हमरा के आदेश कैले रहनी हो कि सबकर तहरा जान मारे के बा सबका कमुआए के बा ई काम हमरा से ना हो। अरे हमारा के दे दी वरदान जान केहू के न मारी। अरे केहू के न मारी केहू के न मारी। अरे हमारा के दे दी वरदान जान केहू के ना। मृत्यु कहली कि हमरा के वरदान दे दी कि हम केहू की जान ना मारी। वाह तो हमारा के दे दी वरदान हो जान केहू के ना मारी। अरे हमारा के दे दी वरदान जान केहू के न मारी। मृत्यु कहतर के हे सरकार अरे हम बानी नारी हो या बाला बेचारी। हे देव हमारा के जल दीबू बारी। अरे बानी या नारी हो या बाला बेचारी। हे देव हमारा के जल दीबू बारी। अरे जल दीबू बारी हो जल दीबू बारी। हरदम करी हो गुणगान जान केहू के न मारी। बाबा अरे हरदम करी गुणगान जान केहू के न मारी। जब मृत्यु वरदान मंगली तो ब्रह्मा जी फेर में पड़ गई। ब्रह्मा जी सोचे लगनी कि अब इनका हम कौन वरदान दी जवना खातिर हम इनको उत्पत्ति कैनी और हमार काम भइबे न कैनी। उहे ब्रह्मा जी कहनी कि हे मृत्यु तारा काम करे के बाद जौन हम तारा का आदेश दिल बनी लेकिन हम ही तरह का वरदान देतानी कि तारा ऊपर कौनो लक्षण ना लगी। मुआइबू सबका के लेकिन तारा पर कौनो दोष ना लगी। लक्षणा जे ना लगी अरे रहबू निगम हो। लक्षणा जे ना लगी रहबू निगम हो। खाली लोगवा जपत रही तोहरो नाम हो। ए खाली लोगवा जपत रही तोहरे नाम हो। दुनिया के सारा लोग अपना दोष से मरी लेकिन तारा ऊपर कोनो आवार ना आई कोनो लक्षणा ना लगी। तू कोनो पाप के भागी ना होखबू। केहू खाई जहर केहू लगा ली फांसी। केहू के टीबी धरी केहू के धरी खांसी। केहू के टीबी धरी केहू के खांसी। केहू के छुदी सौरी में जम हो। अरे केहू के छुदी सौरी में जम हो। खाली लोगवा जपत रही तोहरे नाम हो। खाली लोगवा जपत रही तोहरे नाम हो। ब्रह्मा जी और वरदान देतन कहतन कि हे मृत्यु हरदम सनातन धर्म रखी है पवित्र। तुहरा पर खुश रही है देवी देवता पितर। अरे तोहरा पर खुश रही है देवी देवता पितर।
जाके आपन काम करो पानी नुहम हो। जाके आपन काम करो पानी नुहम हो। रात दिन जपत रही लोगवा तोहरे नाम हो। रात दिन जपत रही है लोगवा तोहरे नाम हो। सारा लोग अपने दोष से मरी, केहू के बुखार धरी, केहू के टीबी धरी, केहू के खांसी धरी, केहू फांसी लगा के मरी, केहू एक्सीडेंट से मरी। खाली तहर नाम रही जे फलानवा मर गई, तारा ऊपर कौन दोष ना आई। यह ब्रह्मा जी के आदेश पाके मृत्यु वहां से निकल गई। मुआवला गली हो, अरे मुआवला गली ये राम मुआवला गली। तो मृत्यु धई धई के सब के मुआवला गली। तो मृत्यु धई धई के सब के मुआवला गली। हो मुआवे लगली, हो मुआवे लगली। तो मृत्यु धई धई सबके मुआवे लगली। तो मृत्यु धई धई सबके मुआवे लगली। लोग मरे लागल एक्सीडेंट से, फांसी लगा के, खांसी से, बुखार से, टीबी से, लेकिन खाली मृत्यु का नाम रहे ये फलानवा मर गई है। यह नारद जी राजा कंपन से सब बात बतौले। कहले कि सब जीव के संगे मृत्यु हरदम रहेली, लेकिन रह गई कि वही में कुछ लोग बा के समय से मरेला, कुछ लोग बा आकि एक्सीडेंट से मरेला, के फांसी लगा के मरेला। नाना प्रकार से मृत्यु के कारण बा, लेकिन खाली लोग नाम जपेला आकि फलाना का मृत्यु हो गई। मृत्यु के उत्पत्ति ब्रह्मा जी जब कोई नहीं तो मृत्यु का शरीर काला रंग का रहे, एकदम काला कुलूट, भयानक चेहरा। हमेशा मृत्यु हर एक इंसान के संग संग रहेली। जे जैसन करेला वैसन फल मिलेला। कहानी यही जी समाप्त भइल।